पूरा गांव जवार मिल के 10 दिन तक दोनों जना के माई बहन प्रतिष्ठा से लाजे नहीं खे। हाँ जी। आ छोट छोट नान कलाकार के हम बात नहीं की करो। बर बर हस्ती जेकरा के देख के केहू अगला पीढ़ी कुछ सीखत आवे। वो लोग 2 रुपया खातिर ऐसन हद तक उतर जाता कि लइकन जोरे गाड़ी गलौज कइले नाम ना धरब लेकिन वह सबसे अनपरिचित भी ना होई। बांधले बुझ जाए कैसे कौनो काम करे के भैया होला एगो उमर और खिले के जात घरी निक न लागे झूमर। उमर के मतलब बुझत नहीं। लड़का गलती करी बाबू से कहाई बाबू गलती करे हैं दादाजी के लगे ओरहन जाए। आ जब दादा गलती करे लगे हैं तो स्वर्ग में ओरहन के करा ले जाए के गलत कहा तनी जी तो मान के चली उम्र के अनुसार हमनी के अगर गलती करो तनी मैंने नहीं खे रखा लेकिन बर बर हस्ती जब गलत करे लगी नो तो समझी कि धरती पर लय होखे वाला बुढ़ारी के केहू ख्याल करत नहीं बोल देला से ना होई 5 गो गरिया देला से केहू के बड़का महत्व ना मिल जाए बाकी हम महत्व आदमी के मिली जे कुछ माइंडली सर्च करके कुछ दिमाग लगा के कुछ कथन करके पब्लिक में कुछ सच्चाई दर्शावे के प्रयास। भोजपुरी के जितना बड़ा क्षेत्रफल हो जितना दूर में बोलल जाला अपने यूपी बिहार झारखंड ही ना मॉरिशस सऊदी अरब बहुत जगह तक ले भोजपुरी के क्षेत्रफल फैलल बा। एगो छोटा सा भाषा हम मैथिली जवना के नाम है आ देखी कि वो 8वीं सूची में शामिल बा। वो भाषा का माने आता बा लेकिन हमने के भोजपुरी सूची में शामिल नहीं खे कइल गइल काहे कि कोई खूब निमन भजन गावता तो कोनो लेके अतना न गीज देता कि जाने के 7 पीढ़ी में उठबे ना करे। अब केहू गावे कि माई के आरती उतारो रे मंगल गीत गाओ रे तो कोनो लदले बाकी दिने पर दिन दोनों लटके सटावे जब सलेंसर तब बॉडी में धली कैंसर तब का होई। ई दुगोला आजे होता गीत संगीत आजे होता ना पहले बहुत पुराना पीढ़ी से चलल आवता बाकी पहले के गीत संगीत कैसे हो कैसे कथा प्रसंग से दुगोला होके चाचा जी हई ब्यास जहां हई ब्यास के छोड़ो ओजा से उनका लेके आगे बढ़ेगा। अब वो दुगोला सचौका दुगोला रहे आज तो अपने में लेडीज जेंट्स जुड़ा जाता रहे सब अब बुझता रहे सब हम दुगोले गावता एक साजबाज पर दुगोला नानू होला दुगोला 2 गो साजबाज पर होला मिला जुला के स्टेज करे के चाहे त जाने कि ओकरा के बुझत रहे सब हम दुगोले गावता। अरे बाबू अब दुगोला ना हो दुगोला गावे के बा त ले आवा अपन दल बल साज के सामने बैठो एकरा बाद तार हेकड़ी के ना ढीला कर दियल त पता चल जाए कि दुगोला का कहल जा। अब जाने कि 5 गो मोर के बीच में एगो कौआ मोर के पांख लगा लेला आ घूम घूम कहता कि हम मोर है एगो मोरवा कलश की रहते मोर हो आ पंखवा खींच दिए त चिन्हा जेबे कि सरवते कौआ है तो देखी जमन शौक होखेला तो कौनो काम करो तो मन से करो आ ना तो मगन मन से करो। ए भार टरे वाला काम ना दुगोले के अगर मन बा तो फाइनल मैदान में अब एकरा बाद पता चली कि दुगोला लेडीज से अधूरा गलत कहता नहीं तनी हने आवा नचनिया पहले के दुगोला कैसन गीत संगीत कथा कहानी से हो बाकी राजकाल केहू गावता ना कौनो वेद ग्रंथ और गीता के कहानी सुनेला कान तरस गइल बा व्यासन के जुबानी केहू कथा प्रसंग गावता ना नो खाली इस में का उस में माघ में का पूस में रात भर राघो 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 अभी हने मान लेके भागो रात भर करत तरह सा टी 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 अब भोरे कहत तरह सा कि मालिक पैसा दी ये दुगोला हाजी ना नो कौनो वेद ग्रंथ और गीता के कहानी सुनेला कान तरस गइल बा व्यासन के जुबानी
आज के ब्यास लोग के भी मेटर कौन बचल बा? एक प्यार वाला गीत। अगर प्यार के गीत गावल ब्यास लोग के बंद करा दिया कहीं की गाड़ी गलौज रात भर नहीं करे के, रात भर बुच्ची नहीं बे न करे सकी ब्यास समय सकी झला समय ओकनी से रतिए ना कटी। कौनो ब्यास से नहीं खाली कह दी कि सैड सॉन्ग नहीं खे गावे के, प्यार मोहब्बत वाला गीत मार्मिक गाना होके के चाहिए। 2 मिनट में चिन्हा जी है सकी कितना बड़का ब्यास। कौनो वेद ग्रंथ और गीता के कहानी सुने ला कान तरस गइल बा ब्यासन के जुबानी। अब प्यारो करो तरह से तो निमन से थोड़े कोनो धोती फारता त कुर्ता फारता त कोनो चोप पर चढ़ता कि प्यार के भी बदनाम करे लोग।